सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राज्य के 3.25 लाख नियोजित शिक्षक होयतन राज्यकर्मी। एकरा लेल उनकरा 3 बेर देवे पड़त परीक्षा, एक बेर पास होवे पड़त। इंडिया गठबंधन में सीट शेयरिंग पर बन रहल हे सहमति। जदयू के अध्यक्ष ललन सिंह कहलका कि ऊ कोई इस्तीफा न देलन हे। पंचायत उपचुनाव कल हे, जेकर तैयारी पूरा कर लेवल गेल हे। ब्रह्मोस से लैस आईएनएस इम्फाल नौसेना में शामिल कैल गेल। उत्तर प्रदेश के पीलीभीत जिला के अटकोना गांव में एगो बाघिन डेरा डालले रहल, लोग सेल्फी लेत रहलन। 584 अभ्यर्थी 3 बच्छर अब बीपीएससी के परीक्षा में शामिल न होयतन। लद्दाख और कश्मीर में भूकंप के झटका महसूस कैल गेल। पाकिस्तान में पहिल बेर हिंदू महिला डॉक्टर सवीरा प्रकाश चुनाव मैदान में उतरलन। इजरायली हमला में सीरिया में ईरान के एगो पूर्व जनरल के हो गेल मौत। स्वीडन के नाटो में शामिल करे लेल हो रहल हे चर्चा। बांके बाजार से अपहृत मुंशी के अबले पुलिस न ढूंढ पौलक हे। मगध विश्वविद्यालय के एगो अनोखा फरमान जारी होल हे। पार्ट 2 के एडमिट कार्ड पर लइकन दे सकहथन पार्ट 3 के परीक्षा। एक हफ्ता के अंदर गयाजी रेलवे स्टेशन के मुख्य बिल्डिंग हो जाए ध्वस्त, ओकर जगह पर नया बिल्डिंग बनावल जाए। अघन पुनिया पर कैल गेल फल्गु महाआरती। और अब कुछ खेल के समाचार। पहिलका टेस्ट में दक्षिण अफ्रीका के खिलाफ भारत पहिलका दिन 8 विकेट पर 208 रन बनौलक। विनेश फोगाट भी लौटैतन खेल रत्न आउ अर्जुन अवार्ड। बेटी के नाम जुत्ता पर लिख के बैटिंग करेला उतरलन पाकिस्तानी बल्लेबाज ख्वाजा। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।